आओ सीखे 3 हुरूफी अल्फाज। अ म न अमन, ब ट न बटन, प ल ट पलट, त र स तरस, त ड़ प तड़प, ट ह ल टहल, स म र समर, ज न म जन्म, च म न चमन, ह स न हसन, ख ब र खबर, द फ न दफन, ड ग र डगर, र क म रकम, ज ख म जखम, स ब क सबक, श ज र शजर, स ह न सहन, ज र ब ज़रब, त र फ तरफ, ज फ र जफर, अ क ल अकल, ग ल त गलत, फ ल क फलक, क ल म कलम, क स र कसर, क र म करम, ल ट क लटक, म ट र मटर, न म क नमक, व त न वतन, ह ज म हजम।